ఓం శ్రీ మహాగణాధిపత్యే నమ శ్రీ గురుభ్యో నమ మాత్రే నమ ఇల్లు కట్టుకోవాలి అనే కోరిక ప్రతి ఒక్కరికి ఉంటుంది కానీ ఎన్నో కారణాల చేత సొంత ఇంటికల నెరవేరకపోవచ్చు కుదరకపోవచ్చు సొంత ఇల్లు ఒకటే కాదు స్థలాలు భూములు ఇళ్ళు కొనాలన్నా అమ్మాలన్నా ఎన్నో వస్తుంటాయి ఈ అడ్డంకులు తొలగడానికి ప్రతిరోజు పూజలో భాగంగా ఈ స్తోత్రాన్ని ప్రతిరోజు తొమ్మిది సార్లు ఒక మండలం రోజులు అంటే నలభై రోజులు శ్రద్ధగా పాటించాలి లేదా వినాలి మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసుకుంటాను వాటిని విని భగవంతుని ప్రభుత్వం పాటలు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి श्रीवराहस्तोत्रं ऋषि उवाच जितं जितं ते जितयज्ञभावना त्रयीं तनुं स्वां परिधन्वते नमः यद्रो मगर्तेषु निलील्युरध्वराः तस्मै नमः कारणसुकराय ते रूपं तवै तन्ननु दुष्कृतात्मना दुर्दर्शनं देवयध्वरात्मकं छन्दां श्रीयश्च त्वचिबर्हिरो मा श्याज्यं दृशि त्वं घृष आसीत् श्रुवई सनाशयो रेडोदरे चमसाः कर्णरन्ध्रे प्रासित्रमास्ये ग्रहनिग्रहास्तु ते यच्छर्वणन्ते भगवन्नग्निहोत्रम् दीक्षानुजन्मोपसदः शिरोधरं त्वं प्रायणीयो दयनीयदंष्टः जिह्वा प्रवर्ग्यस्तव शीर्षकं क्रतो सभ्यावसध्यं सवनान्यवस्थितिः संस्थाविभेदास्तव देवधातवः सत्राणि सर्वाणि शरीरसन्धिस्त्वं सर्वयज्ञक्रतुरिष्ठिबन्धनः नमो नमस्ते किल यन्त्रदेवता द्रव्याय सर्वक्रतवेक्रियात्मने वैराग्यभक्त्यात्मजयानुभाविता ज्ञानाय विद्या गुरवे नमो नमः दंष्टाग्रकोट्या भगवन्स्त्वया धृता विराजते भूधरभूस भुदर भूधरा यथा वनान्निस्सरतो दता धृता मतं गजेन्द्रश्य सपत्रपद्मिनी त्रयीमयं रूपमिदं च सौकरम् भूमण्डले नाथ तदा धृतेन ते चकास्ति शृङ्गोढघनेन भूयसा कुलाचलेन्द्रश्य यथैव विभ्रमः संस्थापयैनां जगतां सतुस्तुषां लोकाय पत्नीमसि मातरं पिता विधेमचास्यै नमसा सहत्वया, यस्यां स्वते जोऽग्निवारणावधा कः श्रद्धतान्यतमस्तव प्रभो रसां गतया भुवबुद्विबर्हणं न विस्मयो स्वौ त्वयि विश्वविस्मये यो माययेदं स सुजेति विस्मयम् विधुन्वता वेदमयं निजम् वपुर्जनस्तपः सत्यनिवासिनो वयं शटाशिखोद्धूतसि वाम्बुबिन्दुभिमृज्यमाना भृशमीश पाविताः स वैबतभ्रष्टमतिस्तवैष ते यः कर्मणां पारमपारकर्मणः गुणयोगमोहितम् विश्वं समस्तं भगवन्विधेहिशम् इति श्रीमद्भागवते महापुराणे तृतीयस्कन्दे श्रीवराहप्रादुर्भावो नाम त्रयोदशाध्यायः सर्वं शिक्षणार्पणमस्तु